बेरा ना 1 घंटा हो लिया, कित रहगी रांड, न्यू कोनी शर्म आवे, आगे जा लिया वो। कोई लुगाई मिलगी होगी गाम की, इनकी तो बस ये चुगली चाटी। घास तो पाट्या। चाली जान सै। दाती पर ले ले गया। चाल आई के? चाल आई। 1 घंटा हो लिया इन्ने मन्ने आड़े। फिर पाड़ दी गठड़ी? पाड़ के दूं? क्यों? मन्ने न्यू कोनी कही थी अक दाती पल्ली ले चाल? मैं मोटरसाइकिल पे बैठ के आ गया था सोमबीर के। बस, तन्ने तो मोटरसाइकिल के मिल गया, जहाज मिल गई। शर्म कर ले थोड़ी बहुत। तन्ने शर्म आनी चाहिए, देखी थी उड़े साल में पड़ी थी वह। अच्छा, मन्ने तो किते दिखी नहीं, मखा ठा ले गया होगा। ठा ले गया, देखनी तो चाहिए। मैं नाटे आया था, मन्ने सोमबीर माँ मन्ने बिठा के छोड़ दे भाई खेत में। बस, तन्ने तो एक बार मोटरसाइकिल मिल जाओ, मैं भी तो लुगाई होंगी, पैदल आई होंगी, मेरे तो किते पैर घसे ना। लुगाई तो सै, मैं इतना आदमी बताऊं हूँ, लेकिन सोचती थी। के सोचूं? दाती पल्ली हम लाड़ के करेगी तू खेत में? कोनी बेरा, मेरे सिम रही दाती पल्ली। सारा मेरे सिम रही है फिर। फिर हाथ उतरा थे तेरे, ठा लिया रे। एक तो तेरा हाथ बटवान का मारे आज हम बुढ़ापा में दुख कोनी पाओगी। ना मेरा काम कोनी हो घास पाड़ना। हाथ बटवान ना रहन देना, ये बड़ा सांस फुला के पड़ जाएगा खाट में। मन्ने ठा के ले जाना पड़ेगा। हाँ, इतनी पहलवान कोनी दिखती, तेरे माँ बाप ने घी भी ना दे रखा। के कह सै? तेरे माँ बाप ने घी कोनी दे रखा? मेरे माँ बाप का खुआयोड़ा तो मेरे इब तक काम आ रहा है। तेरे घर में तो कदे दूध भी कोनी देख्या मैंने दो घूंट। के कह है? मेरी माँ ने घी ना दे रखेगा? जाप्या में देश बना घी खाया था ना। रहन दे, इसा घी खांदी ना तो इसी ना पांदी। दो डंग चालूं जिते सांस फूल ज्या सै, बात मारे मण मण पक्का की। अच्छा, तेरे घर तो आई थी ना, जब ऊँटनी ढाल टांग बढ़े थी तेरी। ओ हो हो, रहन दे ने। रहन दे, क्या होती? ढाल, बस ऊँटनी राखो तो ऊँटनिया का नाम आ गया। कड़े तै आ गया ये ऊँटनी वाला नाम है? और कितना होगा? थारा घर तो होगा। आंख्यां ने काढण की जरूरत कोनी, आगे नै होकर गठड़ी पाड़ दे, ठीक सै? मैं तेरी इसी गठड़ी पड़वाऊंगा ही मैं, आड़े गोड्डे चढ़ जाऊंगा तने। हाथ लगा के दिखा। अच्छा, हाँ। इतनी तो हिम्मत है तेरे में? सै मेरे में तो हिम्मत है। चुपचाप रह जा, बराबर के बालक हो रहे हैं, थोड़ी शर्म आओ सामने। तो मन्ने को लगड़ रहे, ठीक सै? ये खेत वाले पड़ोसी देखने ला रहे सारी। देखण दे, कमाई खाऊं मैं इनकी। कमाई खा है, कमाई किसकी खा और मेरी खानी होगी? खेत में करके खाऊं सूं और सवेरे लागूं सूं काला बळद की ढाल कमाण ने, ठीक सै? तेरा कुणबा गट गट पीण का सै बस, भर भर लोटे पी ज्या। हाँ, तू तो पाछे धर दे सारा होता, तू कोनी पींदी। मन्ने तो टेमे को लगा पीण में, ठीक सै? और फालतू ना बोल दिया ले बस इब। ऊपर ऊपर की मलाई सारी जीम जा है। मलाई ये पीऊं है ना, तो लाल टमाटर पर की पांदी, ठीक सै? जाके दाती पल्ली लिया। माँ, बाबू के मचा रख्या यो आड़े तमने? इस दाती के ऊपर भी घणा माच रहा सै। बैठ के मोटरसाइकिल पे आ गया, या दाती पल्ली याद ना रही। जा कोनी लिया बेटा। बाबू, हलीमी बोल ल्यो, अर 70 रुक्के मन्ने मारे सै। मखा माँ दाती भूल गई, दाती भूल गई। कोई सुणाई करे जब ना। सुन ले बे। ना, माँ का सिम रे सै, इसने कोनी दिखा थी बुढ़ंगड़ ने। चारू बड़ ने खेत में आदमी काम करण लाग रहे सै। थोड़ी तो हलीमी खींच लो। सालू या बात इसने समझा दे, मैंने कही थी। बेटी, खेत में तो आदमी रहा करें सै, डांगर ना रहा करें, ठीक सै? फिर इस आदमी ने कदे ना दिखे। तो माई बुढ़ापा आ गया इसमें। तो तम भी सोच। हाँ, तू तो जवान पड़ी सै। पड़ी सूं मैं तो जवान है। हाँ, जवान पड़ी तो काट लेगा। आए माँ, घास हम तो आपे ले जाया करांगे। क्यों तू कती जी ना रहा करे? मैं तो जी ना रही सूं। सबका पसीने हम काम कर दिया, नहीं, न्यू काम ना बने। और काट दे, रोटी ले जाऊंगी। मैं खोलड़ा हम सारियां ने बेच दूं, खाली मेरे दूध। जाऊं मैं, मैं तो न्यू सूं बेच। हाँ। कती बराबर हो रे। अरे माँ, क्यों गाम तमाशा दिखाण लाग रही हो? के सोचेंगे लोग? माँ पे जोर चाले सै, सुसरन कन्या तो पसीना आवे सै। बोल ना री, चपड़ चपड़ चुप हो जा। मैं तो किसे ने कोनी कहंदी, या चाली, चाहे सुसरा ले आओ, चाहे बहू ले आओ, जमा कोनी लेके जाऊं। ये देख रही थारी, कोनी सुणूं, थारी बात सुणती सुणती यार बुढ़ी होगी। सालू या मेरे पे पिटण वाली सै बेटा, मैं न्यू सोचूं बराबर के बालक हो रहे, ब्याह दिए, दिए, लोग क्या कहेंगे? बाबू, क्यों माड़ी बात करण लाग रहे हो? पिटण ना ठाया करो लुगाई पे। ए बेटा, वाह तो कहूँ सूं मैं, शर्म आओ सै मन्ने। तो एक है ना गरम हो तो दूसरा नरम हो जा। तम भी हलीमी खींच सको सो, पर बराबर लड़ो हो। जिस दिन तो आई थी ना, उस दिन तो जीना हराम कर रखा मेरा। रहण दे बाबू, आज आज ठीक है। कितने साल हो गए, इतनी उम्र काट ली, थोड़ी और ना कटती। ठीक सै, मैं काट ल्याऊंगा, मरण दे, लड़ण दे। रहण दे बेटा, मैं काट ल्याऊंगा। क्यों दिमाग खराब कर रहे हो सारे? बता, मैंने तो न्यू सोची थी, मैं कई देर के जा रहे सै कि मैं तो रोटी काटी पाऊंगी, आड़े आके तमाशा दिखावें सैं सारे लोग। खेतां में एंटरटेनमेंट करना हो ना दोनों का, बुढ़ापा में भी शांति ना सै। मैं भी आड़े के करूं, ला लोग न्यू कहें बहू तो बैठी सै, सुसरा लाग रहा सै, एक दाती ले आई हूं मैं तो। जा सूं घरां, घरां काम पड़्या सै सारा, अणका गेल गेल आई आड़े। बेटा, कित गई बाबू ने खड़े? के बात होगी बाबू, भीतर सै माँ तो। भीतर सै, भीतर क्या करे सै? पंखे तले पड़ी है। हाँ, पंखा तले पड़ी, के था? ये मन्ने बता देना है। रोटी काट आया हूँ, अपनी जाके ठा ल्या। अच्छा, रोटी कट गई थी तो ल्याई कोनी गई। आ जांदा फिर। मैंने ठेका ले रखा सारा काम का। ओ हो हो, 2.5 मण की देही ले रहा, तेरे पे एक बार रोटी कोनी आई। सारी उम्र ढो ली मैंने, अब जाके लिया। इसी तू है, इसी तेरी औलाद सै। जबान संभाल के बोल, औलाद गेल तै ना ल्याई थी, औलाद भी तेरी ए सै। ए माँ, डट जाओ, डांट ली तो जबान ने, फेर यो रासा शुरू कर दिया। खेत में तो खेत में, घरां तो घरां, किते तो टिक जाया करो। तो या कोनी डटे, या कोनी डटे बेटा। और सुन सालू, या थैली पकड़े, मेरी चाय बना दिए। पकड़ राखी थैली, किसके तै ल्याया, न्यू बता दे, उसे को मैं मुक्का मार के आऊंगी या। ये पिटने वाले काम करे सै बे। दूध तो घरां सै, दूध क्यां ले ल्याए इस दुकान में तै? नू दिखाण खातर है अक मैं तो ल्या के थैली पी लूंगा, तेरा थैली ए किस्मत में सै, भैंस का दूध ना लिख रखा तेरे। बाबू, मैं गई थी, रोटी पाड़ के ठा लेंदी मैं, जो तो तम नू ले मैं काट लूंगा। तो काट दी रे, 2 घंटे लागे, देख पसीना पसीना हो रहा। तो ईब हम गए थे, फेर उल्टे आए, हाँ, फेर जावांगे। ल्यांदे नी तेरा जोर आ था, धर ल्यांदा। मैं कोनी ल्याऊं, और थैली ल्याया करूंगा, अपनी चा न्यारी बना लिया करूंगा। अर रह गी बात, इन खोलड़ां सारियां ने बेच दूंगा तड़के। थैली भी कै दिन खातर आऊं, ये होंगे जिदे आओगी थैली भी। आ जाएंगे, मेरी पेंशन आओ इतनी तो बुढ़ापे की। दिखाओ, तम ही डट जाओ। तमाशा तेरा बाप दिखावै सै, इसने क्यों ना डांट दी? माँ का सिर पर चढ़ रही सै। तो सारे काम में जिम्मेवारी ले रखी घर की। ले राखी सै, जित तुर्रा बांध के बयान गया, जित कोनी दिखी तने। तो क्या आज गया था, माँ, डट जा तू भी। फिर क्यां खातर गर्मी ठा रही हो? यार, समझ में कोनी आओगी मैं बात। कोनी आंदी, ठीक सै, तेरे तो आंदी होगी। अरे कलियारी, के करके छोड़ेगी, नू बता दे मन्ने। तन्ने काट के छोड़ूंगी, लिकड़ जा ने। डट जा माँ, चल तू भीतर कर ले। कि चालूं भीतर, जाण दे यो भीतर है। बाबू जा, बैठक में चला जा। बैठक में चला जा। खेत में। हाँ, इसने तो बेड पे बिठा दे। छुड़ा ले माँ हाथ। मैं जोड़ दूंगी सारे के, मैं आ रही सबका फालतू। क्यूकर जोर पड़ रहा है इसका, काम करते पसीना आवे सै, कटड़ कटड़ खा बढ़िया सा। हाय माँ, मैं ना तन्ने कहंदी काम की, और ना मैं कहंदी बाबू ने, टाल कर दियो तम ही। सारा पीपा मैं लिकड़ गया, मखा लेकिन बात कोनी। फिर तेरा। तो आदमी सै तो के सिर पर नाचेगा मेरे? चल, भीतर कर ले। चाल राखी सै, कर राख्या आराम, इसे इसे पल्ला पड़ जाए, आराम ने भी कर ले सै। हे राम, के जोड़ा बनायो इतना लोग लुगाई का, क्यूकर तो उनने उम्र काटी सै, ना ए खेत में डटे, ना ए घरां। अच्छा छड़दम सै, क्यूकर तो इन्हें समझावां, और हम के सुथरे लागां समझाते। चा की घूंट बना के दूं ना, फिर इस बात पर रासा शुरू कर देंगे। जीण कोन दे लुगाई किसे ढाल भी, दिमाग खराब कर रखा है। ठा और ले आओ रोटी ने। प्रीतम। हाँ भाई। आ जा भाई। आ गया। किस ढाल आया? किस ढाल आया यार, दोपहर में भी को पड़न दे ना, थारा अच्छा कसाईवाड़ा होया। हमने कौन से डीजे बजवा दिए यार? कौन से के यार, अच्छे पड़ोसी होए थारे तो। के बात हुई है तो? जीना हराम कर रख्या भाई थमने। भाई के करूं, और रांड इसी आ रही है। तो करना तो तन्ने ही है, और कौन करेगा? के करूं तो, नू बता, खेत में चली गई, दाती रो नहीं लेगी पल्ली, क्या तक हाथ तक काटा मैं इन्हें? काम तो दाती का तो दाती तो ही बनेगा। उड़े जाके बिघन मचा दिया, ये मैं काट के आया, तो ठागी भी कोन ले आऊं, बोल तू ही ठागी लांदा बोल। के बात, सारा घर का मन्ने काम ले रखे ठेका भाई। भाई थारा, थारा तो सुलटेगा, लेकिन हमने तो पड़न दो। अरे दिन में थम पड़न दो, रात में थम पड़न दो, थारा तो कसाईवाड़ा हो गया यार। प्रीतम, कसाईवाड़ा तो उसने घर ने कर रखा है, टिकने कोन दे, तू बता दे कोई रास्ता भाई। के समझावे यार थमने? भाई राजवीर, तू समझदार है, घर का मौजूद आदमी है, तने खुद ने समझना चाहिए। वा करड़ी बोल रहा है तो तू नरम हो जाया कर भाई, और ज्यादा कहे तो अपने बारणे चला जाया करे, बारणे टेम काट लिया कर अपना। भाई तेरी बात तो ठीक सै, लेकिन कितने ही दिन करूंगा, नू बता दे तू। अरे बराबर के बालक हो रहे, ब्याह दिए, थ्या दिए, उन्हें शर्म आनी चाहिए, दो दो बहू घर में आ रही हैं। अब इतने सुसरे की के बेइज्जती करने लाग रही इनकी। भाई, न्यू कहा कर, बुरा जाम जा, बुरा आ जा, भुगतना पड़ जाया करे है। अरे इसने खुद ने सोचनी चाहिए भाई, घर में बहू आ रही है, वो क्या सोचेंगी, म्हारे सुसरे की क्या इज्जत सै घर में। भाई, या बात तो ठीक सै, या लड़न लाग जी तो बारणे चला जाया करे, बाकी तो बराबर लड़न लाग जा है। और क्या करूं बता? काका राम राम। राम राम भाई। ठीक सै ना काका? हाँ, बढ़िया। राम राम काका। राम राम। दोपहर में किस तरह चक्कर मार दिया जी? अरे किस तरह चक्कर मार दिया भाई, थारा बाबू ने अर थारी माँ ने समझाओ, ये दोपहर में भी कोन पड़न दी। इनने के समझावां, इनका तो रोज का काम सै। अरे तो यही तो कहूँ हूँ। ना काका, होगी गलती, कोई बात ना, कह देंगे। ठीक सै भाई, समझाओ, मैं चालू हूँ। ठीक सै। ठीक सै काका। बाबू, न्यू कै दिन चालेगा यो, हैं? आज तो ये पड़ोसी बुलाना लेके आवे हैं, तड़के गलियार आले आओगे, तड़के फिर गांव आवेगा, हैं? अब तो नू तो बूझो, रोला किस बात का सै? रोला का हम ही के बूझां बाबू, तम भी बालकां बरगा हो रहा सो। फिर के रोला? भाई, कितनी बर्दाश्त करूं, नू बता दे तू मन्ने। खेत में चले गए, रोटी काटे, ठा तो ले आओ, हे। या तो घणी बड़ी बात है, रोटी काट दी, ठा ले आओ, या तो घणी बड़ी बात। अरे परसों की बात थी बाबू, हैं? एक बेली का रोला था, वा बेली कोन मांजी, हैं? तू न्यू सोचे, अक जब वा बेली, वो बहू मांज ले, ठीक सै। फिर एक बात बता दूं हूँ, तन्ने तो आप है मेरी माँ के सर पर चढ़ना, और फिर मेरी माँ एक बात ने मैंने कुछ ऊपर ना आने दे। हाँ। अरे उसके तो दर्द दे रहे हैं 24 घंटे, वो यहाँ बात कर लूँ, खाण में आओ सै। आज एक दिन की छुट्टी हुई है, दोनों भाई मार्केट में गए थे, तो मैं जी सा रहा था, घर ना बड़ दिए, वो एक कलेश। तो मैं घर तै लिकड़ जाऊं, बेटी करे जाओगे? बाबू, तू घर तै लिकड़ जाएगा तो भी म्हारी बेइज्जती सै, और रोला माचे है तो भी म्हारी बेइज्जती है। तो या बात थारी माँ ने समझाओ ना, वा कोन समझती। मैं नीचा हो जाऊं सारी बार। कह दूंगा। अरे मेरी भी किमे इज्जत होगी गाम में, राम में। बाबू, मैं जाणू सूं, अक मेरी माँ तेरे घर आली सै, तेरे ब्याह राखी सै, अक उसने दबना चाहिए। लेकिन के करां, म्हारी समझ तै बाहर सै। ले तू न्यू कह अक तेरी माँ ने समझाओ कोनी, हम दोनों भाई बैठ के समझावांगे उसने, जब उसका अक्कल आ जाए तो। इसे कलह ने ना तेरी दादी खा ली थी, न्यूए मरी सै वा। न्यू कह रे बाबू, नुगरा आदमी का किमे कोन बिगड़दा, ठीक सै ने, शर्म आला की बेइज्जती हो सै। ना रे, किस घड़ी में पैदा हुई थी या बेरा ना, और मेरे कर्मां में लिखी थी। अरे एक बात बताऊं बाबू, देख सुन, जै कुणसी मेरी माँ उल्टी सोच गई तो दिक्कत सै, और जै तू उल्टी सोच जाएगा तो दिक्कत सै। और एक बात बता, थारी इस लड़ाई ने देख के उन पर के असर पड़ेगा? अरे वा तो को हो, वा इज्जत ना करेगी तो वो मन्ने जात भी ना बूझे मेरी। ठीक सै, ये रोटी राटी खा ली थी? खा लिए गुलगुले, एक थैली ले आता दूध की। और भाई एक बात सुन लो, मैं इन खोलड़ां ने बेचूंगा, तम तो अपनी ड्यूटी करो, कौन काम कराएगा भाई घर ने? ले बोल भाई, ओड बात में कोड रामायण कर दी। एक घास की भरोटी का जिक्र था, उसमें भैंस बेचने की लाग गई। काम कौन करेगा तो भाई, न्यू बता दे ना, मैं भरोटी ले आऊंगा ये खेत में तो रोज। तू एक बात बता दे, दूध की थैली क्यों ले आया तू? ले आऊंगा मैं, मेरी थैली रोज थैली ले आऊंगा, पीऊं कोनी दूध। बोले बाबू। दो दो बहू सैं घर ने, ताम ही काम करो ना ने। तो ठीक सै, न्यू करिए, मेरे खेत में रोटी ले आइए। सुन। मेरे को जाए कोनी। सुन, सुन। हाँ। खेत में कोन जाना, आड़े लोट जा। वो फेर करा करेगी, बड़े प्यार आकी नोए। हम दोनों भाई साहब ना भीतर समझा देंगे। समझा दो भाई। आड़े लोट जा। चल, चल। दिमाग खराब कर दिया। 3 किलोमीटर तो पैदल आया हूँ। लेट जाओ आड़े। बस बाबू, बाजा ने कर ले बंद है। कर लिया बंद। जाऊंगी। के हो रहा सै? ए, सुन तो ले री। सुन रखी सै। सालू, ये कह ना बेबे। कह रखी सै। सवेरे की कहन लाग रही सै। माँ, तू नू बता, अपने घर में रोला किस बात, काम का ने हम कर लेंगे, तू रहन दे, मत ना बैग पैक करे, छोड़ दे इसने। मेरे बैग का हाथ लगाने की जरूरत कोनी सै, बता दी थमने बात। काम का रोला है ने, हम रही करण ने। काम में तो कोनी बनता, थमने तो नौकरानी पा री सूं मैं। हाँ री माँ, कद काम करवावां सां, हम तो सिर्फ नू कहां सां, या राड़ बंद कर दियो तम घर में। थमने भी बेरा पड़ जाएगा और तेरे पेटले सुसरे ने भी बेरा पड़ जाएगा। आ काम कौन करया करता? ठीक सै। माँ, हम तो कोनी कहंदे तने, तू खाट पर मत ना उठे, पर नू बेइज्जती ना करवा दे लोग की। बेइज्जती कोनी, ओड़े जाऊंगी ना, इबे तो जीवा जागा यो पिलसण बन जाएगी और बैठी मौज करूंगी। अरे माँ, पिलसण ना के हो रहा है? क्यों ब्याह लगा रखी सै? तो क्या की कमी अपने घर में पिलसण ने? क्यों पिलसण चाहिए हमने? सारी ये कमी सै, काम करदे हैं तो पसीने आवे सैं, हमने फ्री का मजदूर ठहरे सै। लुगाई के सोचेंगी? और ये सकता है, मैं तो नोगा दूंगी। मार मेरा बैग का हाथ लगाने की जरूरत क्यों राड़ करे सै? राड़ तो होएगी, होई कोनी सै। 30 साल पहले आई थी इस आदमी के लिए, आज ना आई जो इब आ जाए तू। मन्ने पहली ज्ञान कोन था इतना, पहली बेरा पट जाए। बुढ़ापा में ज्ञान हो गया था। हाँ, बुढ़ापा में बेरा पटिया मन्ने जाण का, ठीक सै। चारां ने बेरा पटा कर आठ बात बनाऊंगी, रहने दे तू। म्हारे घर क्या ना मैं मोतिया मांगी सूं, थमने दूभर हो रही सूं मैं, ठीक सै ना? कड़े दूभर हो रही माँ? हो रही सूं। कई काम करां, आगे पीछे हांडां हां, दिन रात का हो गया। एक तलाक तो जाऊंगी। कोन जाणा? जाऊंगी, जाऊंगी। बस, बात खत्म। देखो ने, के हो रहा है, होवे के था? माँ। के सै? सुन मेरी बात। सुन रखी है, परे नै हो ले। ते सुन तो ले बात ने। क्यों, के सुनूं मैं? तेरे बाप ने सुना दो। सुनाया है बाप ने। फिर? अर नू कैसे गाम जाऊंगी, देख। न्यू बोल्या, मेरी सुन, माँ छोड़ दे भाई। कोन छोड़ूं। मेरी माँ, शांति तै बात तो सुने, तेरा बेटा के कह सै। शांति ने मरी ने 20 साल हो गए, कड़े नाम ले शांति का। शांति तो होंदी तो सारे ना काम हो जांदे। ठीक सै। डाट जा मैं। न्यू बोल्या, अगर ने तेरी माँ ने समझा दे भाई, रोला ना करेगी, मेरे साथ ना बोलेगी। तू एक बार बात बता, तू बड़ी चुप रह ले, हैं? कोनी रहूं चुप। हाय। जाऊंगी तो जाऊंगी। माँ, इसमें ना म्हारी बेइज्जती ना है, जाऊंगी, जाऊंगी, तेरी बेइज्जती है। मेरी बेइज्जती है ना? तो फिर क्यों मेरा घर में जानते क्यों नहीं? माँ, जितनी मुंह उतनी बात करेंगे, बुढ़ापा में रूस के बैठ गई। एक करण दे, मन्ने किसे का डर कोनी, ठीक सै ना, मन्ने मेरी चलानी है ही बे। और हमें सारे रवांगे। क्यों? थारा ढूंढ रहा, थारा ढूंढ रहा, चकला के माँ बाप बिना ढूंढ का के बनेगा? मेरा बाप लेके जाऊं सूं और मेरा एक जी लेके जाऊं सूं। ए माँ। के सै? मान जा, तेरे पाँव पकड़ ले। मन्ने को पैर पकड़वाने ना, हाथ जोड़वा ले, मेरा पैंडा छोड़ दो। तेरी माँ। न्यू कह, मेरा पैंडा छोड़ दे, बोल। तू बाबू ने ना बोला, टाल कर दे, बैठक में बैठा रहेगा, पर तू घर ते क्यों जा सै? माँ थोड़ी रूस रही सै। किस तै? आड़े दिखेगा तो बोले भी ना, के रह जा करे। ए माँ, वो क्या करे? किस जगह है? कुआ तो कुआ कोन मिला करे, माणस तो माणस हरदम मिलेगा। माँ, तू बावली हो रही सै, घर छोड़ के जाण की बात करे। धणी बीर का साथ असल तो बुढ़ापा में हो सै, ना तो अगले तने ओटेंगे। अर यो आड़े किसे और ने लाके बैठा लेगा। मैं कहूँ इस घर ते भी जागी, उस घर ते भी। ना माना तो बेशक कर ले बैग पैक, तेरे भले की कहूँ सूं मैं तो। हाँ, इसा भी हो जा सै। और के माँ, अर जे इस घर ते पैर ठा लिया, नू बता, बुढ़ापे में तो तेरे भाई भाभी के टूक के रासे हो रहे होंगे, तन्ने कित तक खुआओगे वे, घर की रहेगी ना घाट की। हाय बेटी, मन्ने तो इतना तो जोड़े ना लाया था, मैं तो न्यू फिंगर रही थी। हाँ माँ। अर शुक्र तन्ने बता दी, ना मैं तो ये पां ठा जाऊँ यार। म्हारा के सै माँ, मन्ने तो सासू दूसरी मिल जाएगी, अपनी सोच ले, तेरी भलाई की सोचां हां हम। बोल ना जाऊं, आड़े रहूंगी, तलाकी की छाती के ऊपर मूंग दलूंगी। दो दो दिन घर तै बाहर रहे, के बेरा क्यूकर रह सै। ठीक सै या बात तो मानण की सै। ठीक ना? अर के सै? मुस्कान, का नाम नहीं लेती। ले माँ का बैग धर, कित्ते कोन जावां। हाँ। और भाभी, तू माँ खातर ना बढ़िया चाय बना दे, माँ चाय बनवा दे। हाँ, ठीक। चाय चू ना पीऊँ मैं। तो? माँ तो कोन जावे? कोन्या जाऊं। बस तो फिर। तेरा घर माँ, तू ब्याही आई सै। पूरी बरात लेण गई थी तन्ने, भाज के थोड़ी बड़ रही सै। सही कह सै, मैं के मंदिर में माला घलवा के ल्याई थी? घर छोड़ के खुद छोड़ बांध के गया था और ब्याह के ल्याई थी पंचायत में। बस। और माँ, न्यू कहा करें, ऐरे गैरे घर छोड़्या करें, खानदानी तो उड़े बस का दिखाया करें। हाँ। ठीक सै। कर ले काम है कि मेरी छाती पे चढ़ रहे हो बे? मैं दूध, मैं मीठा के लिए तेरे खातर थोड़ा। हाँ, अनार प्या देंगे। था। ठीक, प्या दियो तो। वो खोला ने बेचण चाला था, वो बुढ़ों ने डांट दिया। हाँ, कुकर खोला बेच देगा। आज की छुट्टी थी और लतड़े धो दिए, फिर ड्यूटी पे जाना सै। हाँ, ले मैं धोऊं, भूल गई थी मैं तो। माँ। हाँ। ठीक ठाक रहिए। हाँ, तेरे का भी धो दूं के? धो दूं? ए, धो धा दियो, किमे धोणा सै। कोई ना, तू शांति रह। अर हम तेरे कानी सां, न्यू ना सोच्या कर बाबू कानी सां, लोग दिखावा करना पड़े सै। थाम ए मेरे कानी सो ना। हाँ। फिर तो हार मानण वाली ए कोनी। बस। फिर तो तन्ने सीधा कर दूंगी। फिर क्या ना खाई तू? ले मैं ल्याऊं तेरे खातर चाय, फिर गाबे दूं। ओहो, आज तो बहुत बड़ी गलती कर थी अनीता। अर जै तो इस घर तै चली जाए अर और लिया आवे, तो मैं तो जिंदा जी मर जाऊंगी। मेरे तो कोई ठिकाणा कोन था। चोखा भगवान आँख खोल दी मेरी, ना मेरे गेल के बणाई। इसने तो मैं देखूंगी। घणा पैर लिकड़ रहा है, कदे ले सै खेतां का नाम, कदे ले तासां का नाम। इसकी गेल दाबूंगी, जा कित सै। मेरा कित बड़ रही सै। राम राम चौधरी साहब। राम राम जी, राम राम। आगे? सो आगे। आ जाओ, बैठो। और सुनाओ, परिवार राजी है? राजी जमा खूब, अपनी सुनाओ। खेती बाड़ी किसी की लाग रही है? बहुत बढ़िया। और थारी किबरा रूम बरस्या? ठीक है, ठीक सै, घणा बढ़िया कोनी वैसे। चलो, हो जाएगा, हो जाएगा। अच्छा, न्यू कहूँ था मैं। हाँ, बता। अपनी भैंस ले जाओ। भैंस लेण आया, फोन करया था ना। हाँ, रोटी पानी खा के। हाँ, हाँ। और अपने खोल रोटी खा के आया हूँ, रोटी खा के आया हूँ। भैंस दिखा दे, मैं ले जाऊँगा चढ़ा के। कोई बात नहीं, भैंस दिखा दे। हाँ। अरे किन्ने गए? अरे चौधरी आ गया, चाय पानी बनाओ किन्ने? बेरा ना किन्ने बड़ रहे हैं सारे। वो सोमबीर ताई की चिलम धर लिया रे के। ले आऊंगे, ले आऊंगे। राम राम बेटा, राम राम। ठीक सो? ठीक सै, थारी सुनाओ। बहुत बढ़िया। बैठ जा। ठीक ठाक सै के घर में? सारे राजी। न्यू चौधरी साहब, रोटी पानी खा पी के न चाय पानी पी के मैं आ रहा हूँ, यो गाड़ी वाला आ रहा, तगाजा कर रहा, थोड़ा थम भी तगाजा कर रहा। किम्मे तगाजा कोनी, रोटी राटी खा के जाइयो फिर। ना, खा पी लो आराम से। रोटी खा के आऊँ। के तावळ ला रही है, अजीब बात करे, बूबर में टिकड़ा दाब के आए हो के? गाड़ी वाला इतनी बार इसने और बुकिंग ले जानी सै किते। तगाजा में आ गाड़ी वाला। तो होक्का तो पी लियो, 2 मिनट रुक जाओ। मार लेंगे घूंट, हाँ? भैंस उड़े बंध री घेर में, उड़े चढ़वा दूंगा। और बढ़िया। ठीक सै सोमबीर? ठीक सै बाबू, जो थमने सही लागे वा, मैं क्या बताऊँ? भाई, इब तो हमने घणे दिन दूध पी लिया, इब तेरे सासू ससुर पी लेंगे, ठीक सै ना? अर ना कोई काम बनता, तम तो चले जाओ अपनी ड्यूटी पे दोनों भाई, और मेरी खराब माटी होई रहे मेरे यार। तड़के जाऊं चौधरी, शाम ताई खेत में तो घास पाड़ ले, गद्दा काट ले, नू कर ले। या उम्र के काम करण की सै के थारी, इब तो बैठ के खाण की उम्र सै। या बात तो तेरी चौधरण ने समझा, और इसने समझा, इनने, थारे बेटा ने। समझा। और थारी बेटियां ने समझाई जा। बेटा, इसने बतेरा कर लिया तेरे बाबू ने, इब तो इसने बैठ के आराम करण दो, और इब इसकी काम करण की उम्र कोनी। ये तो आराम करवा दे, वा करण दे जब ने। उसने भी कहांगे। हम तो काम की कहंदे कोनी बाबू, आराम करो बैठक में सारा दिन। बस, और क्या, इसने बतेरा कर लिया, बहुत कुछ कर दिया थारे खातर इसने। चलो, चलांगे। चलो, चलो, एक बार, हाँ? घणी जल्दी है तो। और के? ले, चल, दिखा दे। मैं चढ़वाया हूँ मैं एक बार। हाँ। मेरी माँ ने पूछ इसके। तेरी माँ ने क्या तेरे पूछनी है भाई? तेरी माँ से पूछ के करूँगा ये सब किमें। चलो, ठीक सै। ठीक सै। देख ले, घर में इतने सैं अर मेरे बिना कोई कोनी आके चाले इस क्यारी में। पूरे बैठी सै। माए। के सै? सारा घर में ढूंढ आया, कड़ै बड़ रही सै, बेरा कोनी। मैं ढूंढण ने कोई गोदाम में बड़ रही थी, तन्ने बेरा सै, के तो घर ने पाऊं के आड़े पाऊं रे, ये केले कित तै ले आया? ये केला के बताओ, मेरा सुसरा आ रहा है। तेरा सुसरा, के बात, राजी खुशी? ना, राजी खुशी सै। फिर क्या खातर आ गया वो? कि फोन ना फान ना नहीं ठा के उड़ै आ गया के? फोन तो करया होगा, मेरे बाबू ने बताओ था, न्यू फोन करया था, बुलाया है। क्या खातर भाई? भैंस देओ, सब घेर में जा रहे हैं। भैंस? हाँ। अच्छा, मेरे ते पूछे कोनी, भैंस चढ़वाण खातर चाल पड़या। सै कित री वो? वा तो मैं कही थी उसने, मेरे माँ ने पूछी सै कोनी, बोले वा किस पूछण वाली सै। चलो, ये बेरा पाटेगा, कौन पूछेगा? वो चढ़वाण ला रहे घेर में। मैं जाऊं सूं। रोला ना करिए ने, गाम सुना दे कदे। चल चौधरी साहब, या झोटड़ी है अर या गां सै, गां बाद में ले जाइए चाहे, ये झोटड़ी ले चल। देख लेंगे तो मैं से ले जाऊंगा, हैं? हाँ। या तो ठीक रहा, बढ़िया झोटी है, खिराना की झोटी है। एक नंबर की। हाँ। ये तो देण की कोनी झोटी, लेकिन करां के, काम सारा मन्ने करणा पड़े सै। कोई बात नहीं, बिता रहे सही के इसमें दूसरी जगह जा आया। एक बात बताऊं? हाँ। सुन मेरी बात। हाँ, हाँ। गाम में लाख रुपये लागे थे, तो 90,000 रुपये दे दिए और बोल, 10,000 रुपये तेरी छूट। ठीक सै, कोई बात कोनी, वो का करे, सगार का धन सीर का हो है। बस, हाँ, तन्ने बताऊं। पहुंचा देंगे, कोई बात कोनी। ना, रुपये आ जाए, रुपये की कोई टेंशन कोनी मन्ने। बात या सै, आड़े अच्छी तरह प्या राखी है, थोड़ा ध्यान रखणा पड़ेगा। ध्यान रखांगे। हाँ। चौधरी राम राम। राम राम जी, राम राम। के बात, किस तरह आ गए थे? तू क्यांतर आगी? पायां गेल आगी, के बात है? किसने बता दी तेरे ताईं? छोरे ने बता दी, और कौन बतावै था? इसे छोरे सै। और के बात? फोन करया था चौधरी ने। अच्छा। चौधरी साहब ने। हाँ। म्हैस ले जाइए बोल्या, मैं इसका खातर आया हूँ। तड़कै तै तो मेरी खातर आ जाएगा चौधरी, तेरा के बिगड़ै सै? ना, ना, इसी कोई बात। और बात सुन ल्यो, होक्का पी ल्यो और रोटी खा ल्यो, चाय पाणी पी ल्यो, फिर भैंस कानी ना चाल जियो। क्यों, कोनी चाल रहा है? कोनी बेचण दूं। लाग रही तू? हाँ, लाग रही सूं। अच्छी बात करण लाग रही सै। अरे सारा काम मेरे पे करवाओ सै, हैं? तड़के तै शाम ताईं इनके। फालतू नहीं, चुप। फालतू नहीं क्यों थी? चौधरी, के कहण लाग रही सूं? भैंस कानी ना चालियो। साहब, तमने इन तै पूछ के फोन कोनी करया के? एक बात बता दे, घर का मौजिद हूँ मैं, जीऊँ ही बे। तो मौजिद है। फिर? जिब्बे मैं आ गया, हैं? न्यू बता दे। भैंस कानी ना देखे, पड्डी पाली थी न्यूए ना सही। इन खातर बुलाया हूँ चौधरी साहब ने। तो फिर भैंस तो कोन देऊँ तो मैं, ठीक सै? वो तो काम थारा सै, तो देखो। चौधरी साहब, या तो न्यू ही भूखी जागी। सुन मेरी बात। हाँ। अपणा झोटड़ी ने ले जा। न्यू किस तरह ले जाएगा? मेरे पे काम कोनी हो, काम करण की उम्र सै के, इब न्यू बता दे। सोच समझ के कहिए। तो मैं आगे तै काम का हाथ नहीं लाऊंगा, आज बता दूं तने। ना लगाइए, दूध भी ना पीण दूं, ठीक सै? पीऊं, अपनी थैली ले रखी मैंने, तो थैली और ले आऊंगा। अच्छा, तू थैली में बस जिए। बस। और चौधरी, तड़के वाए बात सही है, तो गां खातर भी कर देगा फोन, और क्यां खातर भी कर देगा। पहले मेरे तै बात करे। देख लो, तो थारी मर्जी है। हमारी मर्जी है, कोई बात नहीं, बैठो। बड़ा रिश्ता लिया था, तेरे तै बात करी थी के? मेरे तै बात करी होगी पहले, हाँ? रिश्ता की बात न्यारी सै, डांगरां की बात न्यारी सै, बालकां ने दूसरे का दूध खातर है। अच्छा, बालक, अच्छा, गट गट पी जाए, काम कोनी करे बालक। वो म्हारा काम सै। उन्हें टिंडी का घी चाहिए, लासी चाहिए, दही चाहिए, गल्ले वाली। ठीक होगी। चौधरी, क्यों इसकी बकवास सुणन लाग रहे? जाके बैठो। देख लो जी, थारी राजी में राजी, राजी होके दोगे तो मैं ले जाऊंगा। और ये राजी छोड़े नहीं, मैं कहण लाग रहा जब। न्यू किस तरह कहण लाग रहा? खुलवा के दिखा मेरी सामर्थ सै तो। रहण दे तू, तू तमाशा दिखाओ लोगां ने। मन्ने तो तमाशा ही दिखाणा सै। चौधरी ने भी तो बेरा पाटा, तू इतना पाणी में सै। तेरी माँ ने समझा ले। क्यों गाम सुणावण लाग रही सै? अरे, गाम तो खेतां में भी सुणै सै, और घेर में सुण लेगा तो के फर्क पड़ै सै? आज यो भैंस ने बेचा है, तड़कै तो मेरा मोल धरेगा, इसे की चाली फेर। तो तेरा मोल तो, जबान तै तो सावळ बोल कम तै कम। धर राखी, ओ लिया कने। भाई सोमबीर, एक बात बता, या तो खेत में जा, नुई काट ले, रोटी बना ले, और आप जांडी तले बैठ जाएगी, हैं? घर के काम करती है, भी झिक्खा सै। अरे तो सारी उम्र होगी, कितना चल लेंगे, मेरे हाथ गोड्यां में दर्द रहे है। भाई घरां भी करके जा काम, घेर में भी करे, एक थारा ओड़े के लुगाई, लुगाई तेरे दो बहू आ रही सै, बकवास करण वाली, सारा काम बहू करे सै। रहण दे, स्याणा ना बणे, मेरा काम तो मैं करूँ, घेर में ना आंदी। काम मैं थू थू करवा राखी सै, ओड़ आदमी कन काम करवाओ, सुथरी भाई, इसने ऐश करण की आदत पड़ रही सै। पहले तेरी दादी लागी रहंदी, इब ये बहू आ गई, और किमे मैं काम करी जांदा घर का। काम करी जांदा बाबू, कमी तो थारी सै, आगे आगे लाग्या रहो। घर ना हो ले। लाग्या रहूं। अरे, जीण दे जब ने। क्यों? जीण में मैंने फांसी दे रखी तेरे। फांसी ते भी भुंडा काम कर रखा, फांसी ते जान तो कट जा। मैंने कुछ आगे ना हो सके, सारा बेरा मैंने तेरा। आराम तै बतला लो, रोला ना करो ने। भाई, मैं तो नहीं बोलूंगी। बता रही, सारियां की सहमति हो तो मैं ले जाऊंगा, वो तकाजा करे गाड़ी वाला। तू तेरी गाड़ी लेके चले जा, थोड़ी सी सहमति। हैं? आराम तै कोई माने है कोनी। सलाह तै फोन करया कर चौधरी साहब, मेरा भी वो लेगा भाड़ा तो ही आण जाण का बता गाड़ी वाला तो। ले लियो इस पर क्या भाड़ा। अंतर बताओ भाई, ना बिगन ने, आपे ले जाए तो बेरा पाट जाए। जी तो आगे बैठी थी। आगे बैठी थी। जाओ, क्यों टाइम चल लो फिर, चौधरी साहब, चल, बाद में देख लो, थारी मर्जी। मर्जी के दिमाग खराब कर दिया, जीण दे न मरण दे। ना मर जा, आया था फोन करके न। जा, जा, मैं तो भैंस ने नुहा के आऊंगी। इसके ओड़ की तो न्यू है, छोटी कटिया पाली थी मन्ने तो। आ गया, समा के न न्यू, न्यू कोनी बेरा, क्यूकर खून पसीने तै कमाई थी मन्ने या पाली थी। बता ले, आज चौधरी बुला लिया, तड़कै और किसी ने बुला लेगा। के बाबू, मतलब? मेरी सासू का कहे का बुरा मत ना मानो। इनका है ना मन की बुरी कोना, ये जबान की बैड़ी सै। नहीं बेटा, आप सी तार ले, हाँ, ये माणस की, मैं तो किमे सोच के आया था। अरे इसने तो बेटा टणक सा तार दिया मेरा। बाबू, गलती तो तमने आड़े तो करी, किसी के सोचा था हमने, अक छोरी कै जाऊंगा और भैंस खरीद ले आऊंगा। मेरे सुसरे का के सै, वो तो बेरा ना कै बर फोन करे दिन में, अर तू लेणे भी आ गया उनके कहे तै। मैं तो विश्वास कर लिया बेबे तेरे सुसरे का, नू बोल्या के आ जा चौधरी साहब, म्हैस ले जा, अब ताजा ब्यारी सै। तो बाबू, हैं? धीणा कोन था अपणा? घर में और भी फोन सैं, म्हारे तै बात कर लेंदा, थारे जमाई तै बात कर लेंदा। सुसरे नै कह दी अर तू आ गया। मैं ले बड़ा स्याणा, हम हाई से की चालदी होगी, मन्नै के बेरा, या चौधरण भी पूड़े पै हाथ कोन धरण देंदी बेबे, तो लोग लागण दिया। म्हारे धोरै भी जिक्रा कर लेंदा। उम्र का ए बड्डा स्याणा सै, गुण तो कोन्या बड्डा स्याणा आले। दोनों धणी बेरा खिंच री थी, अर वो खिंच खिंचा में अर तेरे धोरै फोन मारया। अर मैं तो भैंस बेचूंगा। मन्नै बड़ापण लग गया इसका, इसकी। आ जा बेटा मुस्कान। अर मेरी सासू थोड़ी है ना तीखा तेवर की सै, नू ही बोलै सै। ना बेबे, कसूती है तेरी सासू तो, ए बोल मैं ना जाण देंदी आ। साची बोलै सै बाबू। हैं? हो लाडी कह देंगे हम, के कड़ै लागांगे इतना महंगा भाव में, कड़ै दूध लेवांगे। ए बेबे, दे छाती है थारी तो बेबे, मेरे तो किमे नी इसकी बात समझ में आई, हैं? कोई बात ना, तू ना पड़या कर इनके बीच में, अर म्हारे तै पूछ लिया कर, जे आगे तै इसी बात हो तो। आगे ध्यान रखूंगा बेटा। हाँ। आगे तै इसा फोन जागा ना, कोई लेण देण के बारे में मैं थारी सलाह लिया करूंगा। अणकी तो नू ए है दोनुआं की, तू यहाँ देखो, कदे उड़ै लड़दे पाऊंगे, कदे उड़ै लड़दे पाऊंगे। शर्म आणी चाहिए, ओड ओड बड़े हो रहे हैं, ये के शिक्षा देवेंगे औरां नै जी, आपस में नू तू तू मैं मैं। तो कड़ै जां, हैं? हमने तो रहणा सै। के बेटा, और डांगरां नै डिगा देंगे, दो दो बहू सां, सासू सै घर में, के करांगे पूरा पूरा दिन, कड़ै काम तो है। ठाली रहणा पड़ेगा बेटा। बताओ। फिर टाइम पास भी ना हो ठाली का। टाइम पास के, ये तो एक कम लड़े हैं, पाछै घणे लड़्या करेंगे। घणे। और नू ए बाबू, गर्मी में सारा ही सै, लास्सी का ले, दूध का ले, क्या है? और बेटा, किसकै जाओगे मांगण, बता? ना, कौन डोली ठाई घालै सै, कोई ना घालै। कोई ना घालता। होगी ना तो भी नाट देवे। ले बेटा, चालूं मैं तो, गाड़ी आला तकाजा करया बेटा, मेरे तो यूं और लाग गई। चले जाइयो बाबू। हैं? मैं सासू तै दाऊ बोली पाछै तो। ये पाछै बोले जाओ बेटा, बात थी वा जौण सी तो होए ली। हैं, आंदे नू टूट के पड़ी है, नू खाऊं पाड़ूं। उसने तो नू सोची ना कि तेरी भैंस लेण आया सै, सुसरे किमे ओड़ी बोलोगे ना तो वा खावेगी। के बेरा बेबे, इन दोनों में बत्ता खबर, मन्नै के बेरा के। जी। माँ, आ जा, बैठ जा। चौधरी साहब, राम राम। राम राम। माँ, रुसा दिया मेरे बाबू। ना, ना। बैठ जा। आड़ै के बैठो, आड़ै बैठ जा। बेरा तो आ जा बेटा, उठ के बैठ जा। मैं कहती चौधरी। हाँ जी। कोई बात कोनी, मेरी बात बुरा ना मानियो। कदे ना दिमाग पर ले जाओ। के बुरा मानना जी, वो कहा करे, सगार का धन सीर का हो सै, हैं? खामखा ताती हुई, हम के भैंस ना जाण दें यार। ये जाण तो कोन दे और बेटी। हाँ, के सिर में दर्द हो गया था, दवाई नहीं सै? ना, ये चालो रे, देखे थी इसमें के। तेरे सर दर्द की गोली काढूं थी मैं तो, बेरा ना पत्ता कड़ै धर दिया। कहीं गई हो। मैं तो जी डर गया था, एक बार तो ऐसा हो गया था, मान ले भाई, कोई मोटी गलती होगी भाई यार। चौधरी के करूं? हैं, आण वाला। मोटी बोली सै। और बिना हाड की जीभ सै, किमे भी कह दे सै। अरे बात तो थारा भी ठीक सै, दूध देणा बिना कोनी सरै। कहूं थी ना तारती, मन की बुरी ना सै। ठीक कह दी तू। कहण का के सै, इसने के जोर पड़े सै, बालकां का बता मुंह में तै धीणा निकल जाएगा, इसका के, इसकी माँ के बिगड़ा है। और देख, हलवा बना दे। ना, मैं रोटी पाणी खा पी के ना, मैं किसी बात करो सो, बेटी का है सो। रोटी, तो लूखी रोटी थोड़ी तो बेटी का कोनी खाया करे, मैं कोनी खाऊं रोटी राटी, मैं पहले जमाने में जियो सो, मैं खा के आ रहा हूँ, ना, धक्का ना करो। हैं, मैं तो चालण की इजाजत दो। बाबू बेटी के है। देख ले, न्यू कही थी, आ कागज पूरा ल्या के दे दिए, पूरा क्या ल्या के दे था, रह गया उखड़ा ही। और फिर न्यू कहेंगे, होका भरण नै गोस्से भीज रहे सैं। होका तो भरया गया। क्या हो गया? सही हो गया। अरे किमे होया भी होगा। कोर्ट में तै वकील का फोन आया सै। कोर्ट में तो? हाँ, मेरे बाबू ने तलाक के कागज बनवाए दिए। तेरे बाबू ने तलाक के कागज? तेरे तै तलाक लेगा, म्हारे तै नहीं। वाह, बुढ़ापा में तलाक लिया, क्यों? लेवै था तो जवानी में तो लेवै रे, और किते भी जाण जोगा रह जाऊंगी। अरे बुढ़ांगड़ नै कौन ओटेगा? शर्म कोनी आई इसने डायन तने? एक बात है, तू मेरे बाबू तै छोह में रहंदी, म्हारे पे भी छोह में क्यों रहे? तेरे ताईं कोई बात बता दे ना, तो भी छोह में। भाई, मेरी तो सै ना हरदम सौ पै सुई रह सै। चल, तेरे बाप नै देखूंगी पहले तो मैं, मैं भेजूंगी इसने कोर्ट में। बाप नै भी के देखेगी, इब तो वो आवेगा ना, जिद देगी। हाँ। तो फिर मैं भी गूठा ना टेकूंगी ना, इतना तलाक क्यूकर होगा? गूठा ही ना टेकूं, ले लेगा, किस तरह लेगा तलाक? एकला माणस भी तलाक कर सके सै। अच्छा, अगला की तन्नै बेरा सै, सौ मजबूरी हो सै, our new कहेगा, मन्नै तो अगले से दे सै, फलाण दे कड़े। ठीक, एक बात बता। ठीक है, थी शालू, अक माँ, हरदम बाहर रह सै बाबू, किसे रांड का सिखायोड़ा हांडै सै यो, जिद्दे मेरे तै तलाक ले एक बात है, तेरे इब भी बात बाज नहीं आ रही है तू। ना, हो रही सै बाज, चल भाई। आड़े ना खड़े हो, खड़े होने का टाइम कोनी। हाँ। उसने देखूंगी पहले तो। बहनी तो आवे सै, इसा वो जहाज कोन ले रहा है, मिनट में आ जाएगा। अच्छा, हाँ। सवेरे रोटी खा के गया था तो बहनी गया था। हाँ, बहनी गया था। और मन्नै बिना बताए गया था। माँ, यो ही मौका चुक गया, उसका गेला खोल लिकड़ी मैं। फिर तू भी गला, उसके तलाक के कागज बनवावे के? बनवा दिए, और उससे पहले बनवाए तो उसने बेरा तो पाटा है रे। एक बात सुन भाई, पूछो तो की? कोर्ट बात हो ली घर में, लेकिन ना तेरा जमा भी ईब ना चेहरे पर माड़ी सी शर्म कोनी माँ। रोण लाग जाऊं। आपां छेतण लाग जाऊं, फेर पड़ जाए थारे कालजे में शांति। ठीक सै, इब आ जा नै, जिद पूछ लिए। ठीक सै रे, पूछ लूँ मैं, जा, आगै नै हो ले। बता दी तन्नै तो, बहुत सुथरी खुशखबरी ल्याया। सरक जाएगा इब आगै नै। इब तू भी तो मर ले आगै नै। मर लूंगी जा, इस बिटोड़े कै आग लगा के आऊंगी। म्हारी करवा दो बेइज्जती। हाँ। थे टाबर हो रे, थारी इज्जत का तलाक होगा। थारी इज्जत कद थी? क्यों लो इसका, मैं बोल दूं किमे इनके, मेरे मुंह तै भूंडी लिकड़ जाएगी। चला जा भाई। तेरे मुंह तै आच्छी कोढ़ पर लिकड़ै सै। उस आला छो थारे पे उतर जाएगा। हाँ, म्हारे पे तार ले फेर, रांद कट्टा की, उस आला छो म्हारे पे तार ले तो घर बसा बसाया रह जाए। हम तो तेरी सुण लेंगे, वो सुणै ना। सुण लेगा वो, टेम कोनी आया है। चाल इब तू। इब इस तै आगै भी टेम आवैगा? अरे तू जा। 60-60 साल के हो रहे तम। मैं तो 80 के घर में जा रही सूं। तन्नै उस बात का ठेका सै? ठीक सै तो। अक तेरे बाप नै ठेका सै? ठीक सै, बतला लिए अपणे लोग तै। बतला लूंगी जा, इसा लोग होंदा ना तो कागज तो कोनी करवावै रे, तलाक के तैयार। सत्यानाशी। अर देख, बुढ़ापा में आके नै के बेइज्जती करी सै, के कहेंगे लोग, अक बुढ़ापा में आके तलाक लिया सै। चाल अनीता, उसनै ओड़ै जाके देख, गड़ लिया होगा ब्याणी तै इतणा, हो रे सैं बिटोड़े। ये भी इस लुगाई नै बेरा पाटैगा, गाम गाम में बदनामी होणी है। ब्याणी के करण गए थे? तलाक लेण गया था तेरे तै ब्याणी। तलाक? हाँ। किसी बात करण लाग रहे सो? तलाक लेण की टेम सै थारी इब? ठीक बात करण लाग रहा हूँ। के पुंजड़ की ठीक करो सो, काम की बात क्यों ना कर ल्यो? बुढ़ापा में बस या ए बात पाई थमनै। बुढ़ापा लिकड़ण कोनी देंदी तू, देख लिया था मैंने। तो मन्नै करया भी होगा किमे, के बात तो कही है, बेहक तो थारे तै किमे कही कोनी। सारी जिंदगी हो ली मन्नै भुगतती आणी। के? अभी मैं कोनी फैसला करूं बिल्कुल भी, मैं कागज तैयार करवाया तलाक के। ओहो हो, किसे नै कही कोनी तेरे ती, अक रै ताऊ, इब तेरी उम्र सै तलाक लेण की, किसे नै कोनी बिचट्या के तो या बात? मेरे बरगे दुखिया घणे आ रहे थे, लुगाइयां तै तंग होके। ओहो, वो तेरे बरगे थे तो फिर। हाँ, तो लुगाइयां तै दुखी होके लेंगे तलाक, के करें फिर? ना जीण दे, ना मरण दे। ना, धी जमाइयां हो रह्या सै, तन्नै शर्म कोनी आंदी या बात कहंदे आणी? शर्म तो बथेरी आवै थी, लेकिन करूं के, शर्म पीछे चली जा है, तेरी बातां देख देख के। तो घर में तो बात होया ही करै, बिटोड़ियां में ना होया करै, ठीक सै? अर घर के माणसां नै कही जा करै, बाहरले कोई ना उठ्या करै, अर इसी थोड़ी बोली बात करया करै सैं, समझदार होके ना। 20 दिन का टाइम दिया वकील नै और साइन कर दिया, आओ भाड़े लेके उसका मुंशी कागज। मैं ना करूं। बता दी है। मैं ना करूं साइन सुन। हाँ, वो तो आपे करवा लेंगे, सरकारी काम सै। न्यू क्यूकर करवा लेंगे? हाँ, तो मैं साइन नहीं करूंगी तो किस तरह हो जाएगा तलाक? बेरा पड़ जाए तुम्हें। हाँ। के बेरा पड़ जाएगा? देखिए ना, बेरा पड़ जाएगा। फिर न्यू क्यां तै उफणन लाग रहा, किमे होया भी होगा? मैं के कही है थारे तै किमे? या तो न्यू कुत्ता बिल्ली आली लड़ाई थी। भी कोनी, मेरे सींग जाम रहे हैं, मैं कोर्ट में तई चला गया, वकील ताईं रुपये दिए हैं। फिर क्यां खातर दिए? वै रुपये घर नै काम आवैं रे। तलाक खातर दिए, कितनी बार बताऊंगा तन्नै? फिर क्यां खातर तलाक होणा है? होणा है तलाक। क्यों? क्यों, क्यों होती? न्यू कहा करै स्याणा आदमी, जवानी कट जाया करै, बुढ़ापा ना कट्या करै। अर फिर के बात होगी? ये बात पहले सोचती। तो फिर इब कहण लाग रही। बड़ा कदम कोनी उठाऊंगे। तो फिर इब कहण लाग रही। कह दे ना। मैं तो कह दी वकील ताईं। हम कह दी। इन बोली बातां में किमे ना धरया। तड़कै बाळकां नै बेरा पाटैगा, के कहेंगे वे? चाहे सारे गाम नै बेरा पाट जाओ, चाहे टेलीविजन अखबार में लिकड़ जाओ, मन्नै कोई डर कोनी। क्यों? बेशर्म हो लिया मैं। मन्नै इतना तो बड़ा कदम कोनी ठाया था। मन्नै तो घर की छोटी मोटी लड़ाई थी, तन्नै इतनी राही पहाड़ बणा ली। या बात तन्नै पहले सोचणी थी। अरे चौधरी आगै इतनी माटी पीट दी इतनी, तन्नै जरा शर्म भी नहीं आई। डूब के मर जा। आखिरी में यो ही सोची मन्नै, ये मेरे घर में कोई इज्जत कोनी, तलाक लेणा है सबनै। अरे गाम में तो मेरी बेइज्जती करवा राखी थी तन्नै, अर चौधरी आगै बोलण जोगा कोनी छोड़्या मैं। उसका चौधरी लागूं मैं, छोरी दे राखी उसनै। आखिरी में निर्णय लिया मैंने यो। अशोक के बाबू, किसी बात करण लाग रहे हो? तमनै न्यू बेरा सै अक या जबान की बाड़ी है, भीतर की काली कोनी। अर तम यो भीतर की काली कोनी। तेरे जितनी सुरपणखा लुगाई कोई कोनी धरती पे। के देख लिया मेरा सुरपणखा का? अच्छा? मैं कह ल्यूं, कुहा ल्यूं सूं किसी। मन्नै कदे थारा बातां बुरा कोनी मान्या, अर थमनै आज ओड बड़ा कदम ठा लिया मेरे तै बिना पूछे। तन्नै मेरा आख्यां में जी ले रखा था, सुण गी? और सुण मेरी बात, खड़ी हो, आड़ै डोंडरे करण की जरूरत कोनी। मैं जाणू हूँ थारा त्रिया चलतर। और रह गी बात, 100 गज दूर रह्या कर मेरे तै, मन्नै इसी लुगाई की जरूरत कोनी जो मेरी आन बान के बट्टा लगाण लाग रही। मैं किते भी कोनी जाऊं, उरे ही रहूंगी, चाहे मार चाहे छोड़, मेरा जी ना लागे। तेरे तै एक बात बता दी ना मन्नै, मेरे तै दूर ही रह्या कर। थमनै भी क्यों सर पकड़ लिया? और तो जुकर इस घर में रहवैं सैं, वो रहवैं ही सैं। हाँ, रहवैं सैं, वो ढाल रहवैं सैं। तन्नै कोई बात का बेरा सै? बात का, रोज नई बात हो इसमें। तेरे माँ बाबू नै छोड़ के किमे बात हो सै? हाँ, नई बात है माँ बाबू की। बाबू नै तलाक के कागज बनवा दिए। किसके? माँ तै तलाक लेगा और किस तै लेगा? इस उम्र में इब? बावळा हो रहा है इसके। मन्नै कोनी बेरा, तलाक की कोई उम्र हो सै? कदे ले लो चाहे। इब तलाक लेण का के मतलब? पूरी उम्र खा ली, अण दाऊ रह लिए, बहू बेटे नै कहा रहे सैं। इनके नहीं 5-4 साल सैं नै, ये ना काढे जा। हे राम, साची कह रहे सो के मजाक करो हो? हाँ, मजाक करूँ हूँ, डीजे आवैगा अर आगे नाचां भी के। तो बाबू का तो इब का दिमाग लिकड़ लिया, बाबू का कति घुटने हम। बाबू का दिमाग लिकड़ लिया, माँ का लिकड़ लिया। लोग के सुनेंगे तलाक? नू छोटी चीज सै के तलाक लेणा, गुड्डा गुड्डी का खेल सै। कदे जी करा जब तलाक ले लिया। इतनी छोटी सी चीज सै वो, इन खातर तो, और लिखवाया है वो तो। फिर तू नाट जाता। मेरे धोरै फोन आया था वकील का। हाय राम। उठै बैठे बैठे ने फोन करवा दिया, अक तेरी माँ ने कह दे, अक 20 दिन का टेम सै, साइन कर देगी 20 दिन में। देते नु का तू 21 लाख। हाँ। कति खराब माटी करके छोड़ेंगे इस घर की। फिर बता। माँ कोन्या समझ जाए इस बात ने? समझ लिया, माटी अपनी कुटेगी। अपनी तो कुट रही है। ठीक। इब के हो गया माँ? रोंदी क्यां तै सै माँ? सारे जीवैं सैं, कुण मर गया? मरा था कौन? मैं मर गई। ना माँ, तम क्यों मरो थे? तम तो खुशी मनाओ, रोज बैग ठाओ थे, यो झंझट ए मिट गया। ठीक है, मरां तो हम गे, बाहर लिकड़न जोगे कोन रहो। बैठ जा। माँ, एक बात बता तू, जै यो डंडा नहीं बजावे, अर जै तम इब तीन जणी घर में सो, सुथरी ढाल काम कर ल्यो, तो के बिगड़े? हम तो कदे किमे कहंदी कोनी दोनों जणी। ना, फिर इसने इतना दिमाग किसने दिया है? अब तो ये बुढ़ापा में आके तलाक ले ले। माँ, किसने कान भर रखे हैं इसके? रोज घर में राड़ हो ना, तो यो दिमाग तो किसे का भी चल सके सै, ठीक है? तू न्यू बता, लड़ लेंदी, भिड़ लेंदी, मैं फालतू तो कोनी बोल्या करदी इसने, मैं तो फिर भी बोल जांदी। ले बोल, फालतू। जै माँ तन्नै न्यू लागे सै ना, अक इब भी तू फालतू कोन बोली है, तो तलाक तो होणे लाग रहा सै। चल, या भी कसर काढ ले। हाँ, ये मन्ने के शर्म कोनी आवे? शर्म तो मेरे भी तो सै। अक मैं जमा ए बेशर्म लगा ली। एक जबान की बाड़ी सूं और मन्ने किमे कोनी जब मैं तो कहूँ माँ की माँ, जबान ए करवाया करे तलाक। हाँ, तो तेरे समझ में क्यों कोनी आ रही? बहू बेटे सबके घर में तलाक लेंदे देखे, तम रे। तम ही रोक सको उसने, मेरी ना मानी। न्यू कह सै 20 दिन का टेम सै, 20 दिन पाछे। मन्ने तो या भी न्यू कहा कि मैं भी तलाक लेऊंगी यार, या तो 20 दिन का टेम देंदी ही कोनी। बावली बात ना करो ने, इब टेम सै बाबू ने समझाण का। तम न्यारी खिचड़ी पे शुरू होगे करने। के न्यारी खिचड़ी? एक बात बता बाबू, वकील ने रुपये दे आया और मान जाएगा वो? न्यू कहा करे, वकील डॉक्टर तो होए घर खाणे सैं, ठीक है, इन्हें तो कोई ठ्याणा चाहिए कोई लूटण ने। बेटी, तो न्यू कहती, अक माँ, तू सोच ना करे, तेरे गेल तो मैं सूं। ये बेरा पाटेगा तो मेरे गेल सै, अक अपने बाप का साथ देओगे। ए री माँ, तू बावली हो रही सै के? गेल ना हम तमने छोड़ के कड़ै जावां, गेले सां, समझावांगे, देखां मानेगा तो। जै तेरे बाप ने तलाक दे दिया, मैं तो गोली खा के मर जाऊंगी, मेरी कोई जिंदगी कोनी। बुढ़ापा में या और छाप लाग जाएगी, बहुत सुथरा काम हो जाएगा। ना, ना, इसा क्यों होण देंगे, समझावांगे। ये तो ठीक होण लग रहा माँ, जित तो न्यू कह थी, अक मेरी तो पिलसन रोकी बैठा सै यो, हैं? डट जाओगे ना। सरकारी रुपये रोकी बैठा मेरा। छो छो में कह दी गई। तो क्या करे, कटे के ऊपर नमक छिड़के सै ना, इसने भी मौका लाग रहा है कहने का। कोई ना माँ, तू थोड़ा सा सुणना सीख्या करे। तेरे बालक सैं, वो तेरा आदमी सै, कह दे तो कोनी आदमी माड़ा हुंदा। ठीक सै, मैं प्लाट में पड़ी हूँ। प्लाट में क्यों पड़ो, आड़े साल में सो जे। हाँ, मेरे तो धोरे भी ना बैठ जी, 100 किलोमीटर की दूराई राखी। मन्ने तो न्यू देखनी पड़ेगी, 100 किलोमीटर होवे कितने दूर सै, घणा गाम पार हो जाएंगे। तू जा, साल में बैठ जा। उसने शर्म कोनी आई, और बात कर दिया नहीं। ले बोल। कालजे में लग गया जी बात मेरे। तन्ने शर्म ना आया करती, तू घोल्या करती चीजें, हैं? ठीक सै रे भाई, अब तो सबने मेरा ही कसूर लागे सै। माँ, कसूर तो सै थारा, ठीक है। आदमी की उम्र बढ़े ना, तो न्यू कहा करे, सहनशीलता बढ़्या करे, ओछा मंदा घटी बधी वो जाण्या करे। अर तम कति ताता खाण लाग गे। ये मैं तो किमे कोनी, मैं तो बस ये खा लूंगी, मन्ने कोई ताते की जरूरत नहीं। अर ओड़े पड़ी किसे ने कोई चाय की घूंट दे हो तो दे दियो ना, मैं नहीं बोलूंगी किसे ने भी। अर समझा लियो उसको। रोटी खा लिए तू ठीक सै। हाँ, मन्ने न्यू बता, अरे सासू बहू तो लड़ती देखी, ठीक सै, अरे लोग लुगाई कद लड़े सैं? म्हारे तो घर में को था नहीं यो सांग, आड़े आके देख्या सै। बूढ़ा बूढ़ी का तलाक देखना और जिंदगी में रह गया। ल्या, चाल और बूढ़ डैण तन समझावां किमे, पल्ले पड़े तो उसका। वो समझा देगा बरड़ा। नहीं, अपन समझा दे सब। वो आप बेरा ना कड़ै रह सै। वो आड़े पड़ा हुआ कमरे में। समझ कोनी आवे। सारी हाण का कलेश कड़िया कड़िया लेके बैठा करे। के गाउन ला रही है अगली? अच्छा, आ गए के तम? आ गए। मैंने इतनी देर की बाट देखी थी थारी। के बात है? के बात के? बाबू तलाक लेवे माँ तै। तलाक लेवे सै? हाँ। ईब? हाँ, इस उम्र में। के बात, जमा ए शर्म भाजगी बाबू की? के बेरा शर्म भाजगी के ना भाजी। तन्ने किसने बताई थी? मैंने तो सुनी थी। किस पर सुनी भी होगी? बाबू और माँ बतलावां थे, लड़ाई करे थे, जब सुनी थी मैंने। मैं डंगरां ने पानी प्याण जा रही थी। जब सुनी थी? हाँ। अच्छा। हद कर रखी सै। ये तो जमा बेशर्मी वाला काम कर दिया इनने तो। बाहर भीतर लिकड़ना बड़ना बंद हो जाएगा अपना सारा ही। ठीक सै। लिकड़ गया, पहले तो गाम में लिकड़न जोगा था कोनी, दोनों हाथ जूत बाज्या करता, ये पड़ोसी भी परेशान था इनते। न्यू कह्या करै, बहू बेटा की लड़ाई होवे ना, तो माँ बाप समझाया करै। अरे तो माँ बाप आपां ने समझाणे पड़ेंगे। समझाणा पड़ा। अरे सास बहू की लड़ाई तो जगह जगह देखी, अणकी धणी बीरां की एक मिनट कोनी बणे ने। चाल, ये बड़ा बात करे तो किमे कोनी बणे, समझावां किमे ना तो किमे। समझाणा पड़ेगा। वो कित जा रहा सै, कित जा रहा है? वे तो भीतर नै होंगे शायद घर नै। भीतर नै सैं के, मैं चल, मैं बुला के ले आऊँ, चाल तू। अच्छा। चल माँ, चल, चल, नू को डरी डरी क्या चालै सै? तेरा घर सै दाऊं। इब के यात्रा आई है? तेरे तै कही थी ना, 100 गज दूर रह यार मेरे तै। क्यों बाबू, करंट आने लग गया इब? करंट आने लग गया, बूझ ले इससे क्या आने लग गया। बैठ जा तू। बाबू, रुक भी जा आगे। रुक रहा हूँ मैं तो। अरे बाबू, मन्ने नू बताओ तमी, इब इस बुढ़ापा में बस यो एक काम बाकी रह गया था के? तलाक और दे ल्यो, पाछे, पाछे क्या करोगे? मेरा नाक में दम आ रहा था बेटा, नू तलाक दिया हमने। धणी बीर की किसकी कोन्या बिगड़ती, अर जाणबूझ के बिगाड़ो सो, ना तम भी नीचा खींच सको, तड़कै हम भी दे दे फिर ना तलाक। बेटा, कितना नीचा खींचूं, नू बता दे। हाँ बाबू, क्यों बेशर्मी खिंडा राखी सै? काल नै ये न्यू कह देंगी, थारा बाप इसा सै, इसा थाम सो। काल नै क्यों कहवांगे जेठ जी, आज ए कहवांगे हम तो, जब ये तलाक दे सकें, हम नहीं दे सकते? बोल, थारा मुंह म्हारी तो उम्र सै फिर। बेटा सोमबीर, परेशान कोनी हो रहा मैं, तमने दिखता कोनी रहा? अरे बुढ़ापा में मेरी के रे माटी कर राखी है। 30 साल काट ली बाबू, नई नवेली कोनी आई तेरे, जो इब तलाक देण चले, पर औलाद होण तै पहले दे ले फिर तलाक। परेशानी का समाधान तलाक कोनी। मन्ने बेटा किसे डर को लागे ना, ना बदनामी का लागे, क्या है कोन लागे, मन्ने तो तलाक दे दिया। बुढ़ापा में टूक चाहिए करें बाबू दो घड़ी के, ठीक सै, चैन ना मिला करे। खा लूंगा किते, वृद्धाश्रम घणे खुल रहे थे। सही है। अच्छा, बहुत बढ़िया। फिर यो प्लाट रे जमीन गौशाला का नाम लिखा दिया? लिखा दे, लिकड़ ल्यो अपने। इस बेइज्जती तै अच्छा लिकड़ के चालांगे किते। मन्ने समझाण आए हो, तेरी माँ ने समझाने दे उड़े। या तो समझ गई, ठीक सै, अक ना करूं भाई, आज तक गई सी। इन्हें हजार बार कह लिए बात। बोल माँ। मैं ना करूँ स्याणा आगे, मन्ने तो कह दी, बोल ली जो बोल ली, अगर मैं तो तमने एक ही तय कह दूँ। अर कहंदा हो तो तेरे पाँव पकड़वा दूँ तन। और इस तो फालतू बेचारी के पाँव पकड़वा रही कोनी कहंदा बेटा, एक बात बता, मैं घर में काम करूँ, अपनी मर्जी से कर लूंगा, कोई दिक्कत कोनी, काम तो मैं छोड़ूं कोनी, खेत का भी करूंगा, घेर का भी, डांगरां का, 24 घंटे डंडा के हाथ रखा है? काम तो बाबू हम कर लेंगे, बुढ़ापा में शांति तै टूक खा ल्यो, ठीक सै? वैसे हटिए भी कोन खाए जांदे। मैं जाके बोल जाऊं तो थारी गंडासी अर मेरी नाड़, जे बेशक काट दियो। मैं इसा कसाई कोनी, सुणगी, मन्ने बेरा है। ये मानेगा कि नहीं मानेगा, वो बता दे। अरे न्यू कहती हाथ जोड़ के गई, मैं जिन भी कोन मान्यता नहीं। भाई, ठीक सै, मान गया। अर मैं बताऊं तमने साची बात, मैं किते वकील पे गया ना, किते ना गया, मैं तो ड्रामा कर रहा था मैं तो, ताकि इसका अकल आ जा। तो फिर तूने फोन किस कन करवाया? फोन करवाने में छोरे थोड़े हैं। हे भगवान, एक बात सै, दिमाग का तो भरया पड़्या ना भाई। बाबू, हम तो बस इतना ही कहवांगे, बहू बेटे आज सैं, तड़कै कोनी सहारा लावें। बुढ़ापा में ना धणी बीर दुख सुख के साथी होया करें, बोल बतला के सुख के दिन काट ल्यो थारे। बेटा, मन्ने सारी चीजां का बेरा सै, बहू बेटे नू ना हारे घर में, लेकिन इसके भी थोड़ी अकल लानी थी। थोड़ा ड्रामा नहीं करूँ इन्हें, तो या कदे जिंदगी में कोनी बैठने दे मन्ने। ठीक सै, वो तो देख ल्यो थारी मर्जी। इतना डबंड रचे तने। माँ। तने बेरा सै, पायां तले की धरती खिसक री थी। न्यू कह रे, सीधी आंगली तै घी ना लिकड़े ने, तो मुट्ठी भरनी पड़े सै, जब घी लिकड़े है, वा बात थी। ओ बापू, तन्ने तो घी ताए दिया, बस। ठीक सै भाई, मेरे तो कोई भी बात देख लियो, आगे तै पा जा तो तमने। बात सुन लो, ए माँ, इब घर में ने जो बाबू करेगा वो ही होगा। भाई। ना भाई, घर ने या चला लेगी, कोई दिक्कत कोनी मेरे। क्यों, घर की मालक तो ये हो भाई, लुगाई घर की लक्ष्मी हो भाई। देख ले, इब इसकी सोच देख ले, के सुथरी सोच है, अर तू फेर कुढ़ेगी। अरे मन्ने तो चार आने कमाए, चार लाख कमाए, आंधी इसका हाथ में धरे भाई। मन्ने बीड़ियां भी इस मांगे इस पै, तमाकू ले आऊंगा, वो भी इस पै मांगे करता। ठीक। तम ये देखो कोनी। मन्ने ले लिए अर थमने दे अर दिए। माँ। आगे थम ही संभाल लो थारी तान। थारी देखा देखी तो हम सीखांगे तड़कै घर चलाना। तो और किसने देखे आऊंगा मैं? बाहर कोई कोन खंडावे। ओ बाबू, इब ने समझाण का फर्ज तो तेरा सै, अक म्हारे ताहीं समझावे, अर तेरा सहारा बैठ के, अर तेरे टाबर तने समझाण लाग रहे हैं। ना रे बेटा, जिंदगी नरक कर राखी थी लुगाई ने। हमने भी शर्म आवे सै, बाप ने हम समझावां। ठीक सै, कोई बात नहीं। आज तक है ना, कोई रोला नहीं हुआ घर में। कोई कोनी हो भाई, ठीक सै। बस। जो मेरा काम सै वो मैं कर लूंगी। मैं तो किसी ने लड़ाई होगी ना तो भी चुप हट जाऊंगी बस। ठीक सै बेटा, कर लो काम अपना। काम सै ना, किसी का गलत लागे तो दबड़ का तू। ठीक सै। जमा। चाय बना ली बेटा, कई देर होगी चाय पी। हमारी पूरी टीम की तरफ से आप सभी ने मीठी मीठी प्यारी प्यारी राम राम। आपने स्टोरी देख ली है, आप समझ भी गए होगे। अरे या भाई म्हारी नहीं, हर घर की कहाणी हो रही है, जिसमें न्यू कह्या करें लड़ाई तकरार चालदी रहे है। और जड़े खट्टी मिठास तकरार ना हो ना धणी बीर में, वो रिश्ता भी किमे नहीं फबता। लेकिन कई चीज जब हद तै ज्यादा बढ़ जाए ना, तो वह दिक्कत देण लाग जाए। जिस तरह की एक उम्र का ढलान होया करे, जड़ै समझदारी आए जा है आदमी नै, लेकिन म्हारे घर में तो हमने देख्या, वा समझदारी टेम तै ना आई। धणी बीर लड़ी गए, बहू देखे ना बेटा, आखिरी में नाश करा ही हो लिया। तो भाई, घर के बड़े बुजुर्गां नै समझनी चाहिए, वह घर की नींव हो है, वह ज्यूकर ढालेंगे ना बाळकां नै, न्यू ही ढलेंगे। तो जब तक बाळक हो है जन्म तै उसनै समझाओ, सिखाओ, खुद में भी समझ ल्याओ, तो घर अच्छा चलेगा, बढ़िया संस्कारां के साथ रहेगा। बाकी तम खुद समझदार हो, कुछ कमी पेशी म्हारी एक्टिंग में, म्हारी स्टोरी में लागी हो तो कमेंट सेक्शन में बता दियो। बाकी वीडियो नै जितना हो शेयर मार दियो, चैनल नै सब्सक्राइब कर दियो। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी। जय श्री श्याम। जय श्री श्याम।